का गलती कर पारेंव भाई? धोनो के मुंह म दू दाना ठुस ले पादे बस तो हंव। ढांय ढुई पादे रतेंव त बात अलग रतिस। ले तो सारा, तोर मुंह म पादहूं महूं ह ठुस ले। चुप बे, तुमन इहां लड़ाई झगड़ा करे आए हा के घूमे आए हा बे? देख ना यार, आघू आघू ले लागथे। ले त ए दारी आघू आघू ले नइ लागंव, पाछू पाछू ले लागहूं। ए दादा रे। का बतांव, का करंव दाई, ए घर के काम बूता ह कभू सिराबेच नइ करय। बूता करत करत एक दिन आदमी के जीव छूट जाही, फेर ए बूता ह नइ छूटय। कति के खूंटा ह नइ छूटय वो, कोने काला बांध दे हे? ए भैरा ह ना, का बतांव भगवान, बूता ह नइ छूटय कहत हंव जी, बूता ह। हाँ, जूता? काखर जूता ह छूट गे हे वो? देख देख भाई, पहुंचा दे काखर हे त, बद्दी देहा जाही नहीं त। ए दे, इसने बर नइ बकहूं मैं। दाई कबे त ददा सुनथे। का करंव दाई, इसना भैरा डौका मिले हे। ले ना चुप त भइगे वो, पैरा सिरा गे हे ना। काली बाबूलाल घर ले ले आबो। ए दाई, का बतांव रे एला मैं? ले तैं कुछु झन बता, संझा बाबूलाल ला पैरा बर चेता दूं, ठीक हे? तुंहर पांव परत हंव भगवान, तुमन ना चुपचाप कठुआ के एकरा ले निकला अउ अपन काम बूता ला करा। ले खुशी रहा बहिनी। मैं तुंहर बहिनी हंव का निपोर? अरे मोर परम प्यारी डौकी हरस वो, डौकी। अई, का का करत हव खींच बाई? ये, आ बइठ बहिनी घेंचो, आ बइठ बइठ। अई, का होगे बहिनी, कइसे गुस्साए बानी दिखती हो या? मैं ह ना बहिनी, कोनो दिन चिकन बिरयानी खा के मर जाहूं तिसने लगथे वो। ए दाई, का होगे बहिनी, काबर मरे हरे के गोठ गोठियाथस? हाँ? ए दे देख ना बहिनी, मोर डौका के कान के देखे हलाकान होगे हंव वो। आलू कबे त भालू सुनथे। आय, सालू, सालू आथे का वो? मोर सारी परम प्यारी हे। हाँ, हाँ रे, तुमन ना चुपचाप ए तीर ले निकल जावा, नहीं त मोर नाक के रेमट अउ कान के कनघौवा के कसम, अस मार मारहूं के लाठी टूट जाही। आय, माटी फूट जाही? ये तरह के चिखला पानी म तैं कति के माटी ल फोरबे वो? कति हे रे मोर कुबरी लाठी हे, बतांव भैरा ल मैं। ए, ए ददा रे, भागव ददा, नहीं त आज मोई ला माटी म मिला दिही। ए ददा रे! ले ना बहिनी टार, कतेक गुस्सा करती हो दाई। मोर डौका रहतिस ना, त अभी मोरे जीव ले डारतिस। हाँ, तोरो डौका भैरा रहतिस ना, त जानते निपोरी। तोर डौका भैरा हे त बन गे बहिनी, मोर डौका कस दरुहा रहतिस, त अउ कइसे करते? अरे, अरे, का दुख ला बतावों घेंचो तोला? हाँ? तोर डोकरी दाई के पक्का चुंदी के कसम, ब्रह्मांड म घलो एखर जइसे दरुहा नइ हे बहिनी। ए ददा रे, ए ददा रे, तीन बोरी मछरी पाय रहा भाई। हत्ता बे, एक एक बित्ता के रहिस हे मछरी मन। अरे तीन तीन बोरी मछरी पाय रहा, त जादा नहीं त कम से कम दू ढाई बोरी ला हमरो घर भेजवा देता यार। त सुन ना भाई, हमर खाए के बाद तरिया खाल्हे म आ जाबे, तोला तीन का 8-10 बोरी मिल जाही। चुप बे, तहीं ह खावला। तुमन के फालतू बात खतम होगिस होही, त काम के बात करिन गा साहब हो। ये ददा रे, अरे मैं कब साहब बन गेंव यार? मोला तो पता घलो नइ चलिस। ए ह तोला सारा कहिस होही बे, तैं साहब सुन डारे होबे। अरे यार, ये सब बात ला हटावा। मैं कहत रहें, चला मस्त कोनो कति घूमे चलथन। बारिश के मौसम म घूमे के मजा ही कुछ अउ हे। ये ददा रे, अब तैं सही बात ला करेस कल्लू भाई। हाँ भाई, एकदम सही बात हे। नरवा म भी मस्त मछरी मिलही, घूमे के घूमे, मछरी के मछरी। तैं तो मर गे मछरीच म बे, मछरी धर्रा साले। हमन फलाना जंगल जाबो घूमे, मस्त माहौल रथे उहाँ। आय, ये फलाना जंगल किधर होता है मित्र? हाँ यार, कति मेर होथे? देखा, फलाना जंगल एकदम अद्भुत अउ चमत्कारी हे, घूमे म आर ग मजा आही। लेकिन उहाँ जाए के रद्दा एक ठन जनौला म मिलही। चल बे, लबरा साले, कहूँ जंगल जाए के रस्ता ह जनौला म मिलथे बे? नक्शा खसरा कते त समझ आतिस। सही म तो कहत हंव यार, सही कबे बे, लबरा, तीन के ला पाँच गोठियात हस। तुमन मोर बात ला पतियात काबर नइ हे यार? सही सही कहत हंव मैं ह। सही सही कहत हस, त जनौला कहाँ हे बे? ए जनौला ह मिलही ठेलका मन के घर म। चुप बे, गप्पी साले। एतके कन लबारी मारे ला कब ले सीख गेस बे कल्लू? मोर घर म जंगल जाए के रस्ता हे अउ मोला पता भी नइ हे। अबे, महूं नइ जानत रहेंव यार, कालेच मोर बबा ह बताइस हे त जाने हंव। तैं सही कहत हस ना? एकदम सही कहत हंव बहिनी, काली चेंदरा मन के सुरा ह ना, दू ठन कुकुर पिला जनम दिस हे वो। ए ददा रे, घोर कलयुग आगे दई। हरे घेंचो, एतके कन लबरी कब ले होगे बहिनी? लबारी नहीं मार रही हूँ बहिनी, एकदम सिरतोन गोठ हे। ए, हाँ वो बहिनी, त वो सुरा मन ला, छी गा, वो कुकुर मन ला का कहिबो बहिनी? हाँ काकी, काका कहाँ हे जी? अभीच तो रहिस हे घर म, खेत कति गए होही। ओहो, चला खेत कति जाबो त यार। ए दई, कइसे तुमन पूरा बर्दी संग म आए हा गा? का होगे? का बात हे? हमन सब संगी मिल के ना घूमे जाए के प्लान बनाए हन। हव काकी, हमन फलाना जंगल घूमे जाबो, अउ ओकर रस्ता बाबू जानत हे। ओ जनौला वाला जंगल का रे ठेलका? हव दाई, उहीच वाला। देखा बे, काकी जानत हे सारा हो, मोर बात ला नइ पतियात रहा। पतिया गेन मोर भाई, पतिया गेन। हाँ वो दाई, वो जनौला ला बता ना, हमन घूमे जाबो ता। हाँ, हाँ, रुक जा, लेके आत हूँ। ए दे, ई में लिखा हे जनौला हा। हाँ, एमा का का लिखा हे? एहा तो कुछ समझ नहीं आथे वो। देखा बे एती, पढ़े जानथस बे? ए ददा रे, ए तो भारी खतरनाक जनौला हे रे। पढ़ न तबे, हमू मन सुनबो। अबे, फेर एमा तो कुछु लिखाच नहीं हे बे। हाँ? सारा उल्टा धरे हस त निपोर ला दिखी। देखा बे एती मोला। पुखाची चूसांग थू। अबे, चाइनीज भूत धर लिस का बे तोला? चुप बे, एहा पदरू भाषा म लिखा हे। पदरू भाषा? ए कौन सा भाषा हे बे? अबे, पहिली जमाना म हमर बबा ददा मन शॉर्टकट म कोड वाला भाषा के प्रयोग करय, त इही पदरू भाषा म बात करय। हाँ, ठीक हे, ठीक हे, एकर मतलब का हे तेला बता। एकर मतलब हे, चल रे मटके टम्मक टू। चुप बे, सारा जानना ना तानना अउ पराई धर के नाचना। ए पाठ ला तो हमन दूसरी कक्षा म पढ़े हन बे। कैसा कोदू आदमी है यार, बने पढ़ बे। उल्टा धर पार रहे हो भाई। ले, सीधा करके पढ़त हूँ। चूसांग थू फू खा छी। एकर मतलब हे, गांव के बर तरी हवय गड्ढा, ओही बताही तोला रद्दा। वाह भाई वाह, मस्त शायरी मारे यार। चुप बे, शायरी नो हे, जे लिखा हे तेला बतात हूँ। एमा 15-20 लाइन अउ लिखा हे, ओ बर तरी म जाबो ना, त सब रस्ता के पता चलही। त फेर देरी का बात के हे, अरधाती चलो। हाँ, हाँ, चलो भाई चलो। ले दाई, त हमन जात हन अउ सांझ तक घूम घाम के आत हन। हाँ ठीक हे, लेवा बने देख ताक के जइहा रे बेटा हो। अपन रद्दा म जइहा अउ अपन रद्दा म अइहा। अभी तो हमन ला रद्दा ही नहीं मिले हे काकी। ले ले ठीक हे, हमन जात हन। ए दे भाई, ई बर तरी मिलही रद्दा हमन ला। मोला का करे बर लाहे तबे सारा हो, मोर एको ठन डायलॉगे नहीं हे त। मिलही ना बे, तहूँ ला मिलही, तैं धीरज धर अभी। धीर म खीर हे बाबू रे। सारा हो, मोर डायलॉग नहीं रही ना, त मैं रिसा के घर चल देहूँ। भारी रिसैया हस बे, जा ना, जा घर। नहीं भाई, तुहर संग म जाहूँ यार। अब आए ना लाइन म। ए, ठेलका भैया, कहाँ जात हा गा तुमन? अबे, तैं हा कहाँ आ गे हस बे? जा, जा घर जा तैं हा, हमन संगी संगी घूमे जात हन। ए भैया, हमू जाबो गा, हाय गा, हमू जाबो। ए चुप बे, हमू जाबो घूमे करत हे, लइका मन नहीं जावे घूमे। हाँ त तहूँ तो लइका हस, तैं हा काबर जात हस घूमे? चुप बे, दू अंगुर के नहीं हस, चापर चापर करत हस। तोला थोरी कहत हूँ बे बेलमुड़िया भैया, एहा हमर दूनों भाई के आपसी बात हे। चल घर जाबे तैं हा। भूख प्यास लगही त हम मुंह कान ला बटेर देबे। नहीं बटेरव ना गा, हाय भैया, महूँ जाहूँ ना गा। अरे यार ठेलका, भाई के एहू ला ले जाथन ना। हाँ, कुछु होही ना त तोरे टोंटा ल धरहूँ बे कल्लू। अबे कुछु नहीं होवय ना यार। ले भाई, चल तहूँ हा। ए दद्दा रे, thank you Kullu भैया, thank you. अबे, अब जनौला ला पढ़ ना, का लिखा हे त, रस्ता के पता चलही। हाँ, हाँ, ठीक हे। चांग दा, निम दा, चुर्र चुर्र साहो। हाँ, हाँ, चुप बे, तोर चाइनीज भूत ला टार यार दोती, सीधा छत्तीसगढ़ी म बताए कर। हाँ ठीक हे, ले बतात हूँ। एकर मतलब हे, दूर देश म मइके तोर, गांव गांव ससुरार, गली गली तोर डौका ठाढ़े, घर घर परिवार। अबे हमर तो बिहावे नहीं होए बे, त कहाँ निपोर के ससुरार? घोर कलयुग यार, कोन एतके झन डौका बनाए हबे, गली गली म ठाढ़े हे। चुपा बे तुमन, एह जनौला ए, अउ एकर उत्तर जानबो त रस्ता अपने आप खुल जाही। अइसे का? ले तो एक घाव पढ़ जनौला ला। हाँ, ठीक हे। दूर देश म मइके तोर, गांव गांव ससुरार, गली गली तोर डौका ठाढ़े, घर घर परिवार। अरे खीरा बाई तो ए यार, तैं एकदम ठीक कहे भाई। 10 झन डौका बना डारे हे, तभो ले एको झन करा नहीं टिकत हे। तभे तो गांव गांव ससुरार होही ओकर। तुमन ला स्कूल म कुछु नहीं पढ़ावय का गा तुहर सर मैडम मन? पूरा बोदो के बोदो हे सब के सब। हाँ, तैं ह भारी उखानुक चंदस नहीं। त तैं ह बता ना बे, का हे जनौला के उत्तर? ए जनौला के उत्तर हे बिजली। हाँ, बिजली? फिर बिजली ह कइसे उत्तर होही बे? देख भैया, दूर देश म मइके तोर माने बिजली ह अब्बड़ दूरिहा प्लांट म बनथे। गांव गांव ससुरार माने गांव गांव म टावर खंभा अउ ट्रांसफार्मर लगे हे। गली गली म तोर डौका ठाढ़े माने गली गली म बिजली खंभा गड़े हे, जेमा ले तार ह गांव भर म फैले हे। अउ घर घर परिवार माने हर घर म बिजली हे, तेकरे सेती बिजली ह उत्तर ए एकर। अरे वाह भाई खुबू, तहीं मोर भाई हरस रे। तैं नहीं रहते त हमला तो उत्तरे नहीं मिलतिस। एकर पहिली कोनो अउ के भाई रहिस का बे? ओ दे बे, बिजली बर गे अउ रद्दाओ खुल गे यार। हाँ यार, अरे त फिर देरी का बात के हे, चलो फिर। ए ठेलका भैया, ठेलका भैया, इहाँ तो कौआ, तितली, चिरई मस्त उड़ियात हे गा। हाँ यार, देखा तो कतका मस्त जगह हे। अबे, ए ह तो सिरिफ ट्रेलर हे बे, पिक्चर तो अभी बाकी हे दोस्त। अइसे का? हाँ त यार, फेर मोला मजा नइ आत हे यार। अई का ह तोला मजा नइ आत हे वो घेचो? खेती किसानी के दिन म अब्बड़ काम बुता रथे दाई, हाथ गोड़ अब्बड़ पिराथे, तेकरे ले मजा नइ आत हे। त कोन ल बुता काम करे म मजा आथे रे निपोरी? अरे ठेलका कहाँ हे वो? अउ खुबू घलो नइ दिखत हे। ठेलका ह तो अपन संगी मन करा घूमे चल दे हे जी। आय, काला डूमे चल दे हे त वो? घूमे गे हे जी, घूमे। अच्छा, घूमे गे हे। फेर कहाँ घूमे गे हे त वो? अपन संगी मन संग आय रहिस, अउ फलाना जंगल घूमे जाबो कहिके जनउला वाला कागज ला धर के गिस हे। का? फलाना जंगल? फलाना जंगल के नाव ला कइसे एके घांव म सुन डारे निपोर? अरे जकही, त तैं फलाना जंगल के जनउला ला काबर दे दे हे वो? ए ददा रे! ए दई, का होगे जी? कुछु गलती कर पारेंव का जी? का गलती कर पारेंव भाई? दोनों के मुंह म दू दाना ठुस ले पादे बस हंव। ढांय ढुई पादे रतेंव त बात अलग रतिस। ले तो सारा, तोर मुंह म पादहूं महूं ह ठुस ले। चुप बे, तुमन इहाँ लड़ाई झगड़ा करे आय हा के घूमे आय हा बे? देख ना यार, आघू आघू ले लागथे। ले त ए दारी आघू आघू ले नइ लागंव, पाछू पाछू ले लागहूं। चुप बे, नवा जगह म आय हन, त मजा लेहे ला छोड़ के झगड़ा होवत हबे। हाँ, लेकिन एक बात हे, इहाँ जतका मजा मिलही, ओतके खतरा भी हो सकत हे। हव, खतरा हो सकत हे, अउ थोर थार नहीं, बहुत ज्यादा। ये दाई, अरे मोर लइका, त खतरा से बचाव के कोई उपाय नइ हे का जी? उपाय तो हे, पर सब उपाय ह ओ जनउला म मिलही। अउ कहूँ एमन जनउला के भाषा ला नइ जानही, त उहाँ ले वापस घलो नइ आय सकही। या दाई, मर गेंव दाई, मोर हीरा बेटा, मोर सोना बेटा। अरे चुप ना भइगे, कुछु नइ होहे अभी। कहूँ खुबू घलो तो नइ चल दिस एमन के संग म? दाई वा, दाई वा, दाई वा, मोर खुबू बेटा, मोर ठेलका बेटा, मोर जुहा के देखइया बेटा, मोर छेछन के खुदलइया बेटा। चुप, चुप, चुप बहिनी खीक बाई, कुछु नइ होय ओमन ला वो। चुप बहिनी, चुप। अरे तैं चुप तो वो थोकन। खुबू घलो ह चल दे होही, त अउ मरना हो जाही। ये दाई, मोर करम फाट गे दाई। अरे तैं चुप तो वो, रोवाइच करत हस निपोर। उहाँ ला एक ठा सादा रंग के भूत हे, जेकर गोड़ नइ हे। ओह पहिली लइका मन ला धरथे अउ अपन संग म लेग जाथे। अरे चुप हो जा ना भइगे वो। चला तो चल के देखथन, अगर नइ गे होही ओमन, त रोक सकत हन। तैं ह रोके सकबे भूत ला बे? सारा लेड़ी टांग जाही तोर भूत ला देखबे त। अबे ओला तो मोर डेरी हाथ म चिबक दूं बे। मैं भूत हूँ, मैं तुमन ला मार डारहूँ। चुप बे, सारा भूत ह कभू बताथे मैं भूत हूँ कहिके? लात बीस। या दाई वा। मजा आइस रे। चिबक ना बे सारा, तोर डेरी हाथ म चिबक ना अब। ए दाई वो, सारा कतका जोर से मारिस हे। मैं ह भूत हूँ, मैं ह लइका मन ला पहिली खाथंव। ए दे, ई ननबुटिया ला पहिली खाहूं मैं ह। ए ददा रे, भैया, ठेलका भैया, बचा न गा। मोला खाहूं कहत हे भैया, बचा न गा। ए भैया, मोला बचा न गा। खुबू, मोर भाई। ए भूत, जल्दी से मुत। सारा, मोर भाई ला छोड़, मोर भाई ला छोड़ दे, नहीं त तोला जिंदा मार देहूं। मैं तो पहिलीच के मर गे हंव।